छोटा आ, छोटा आ से अनार। बड़ा आ, बड़ा आ से आम। छोटी ई, छोटी ई से इमली। बड़ी ई, बड़ी ई से ईंख। छोटा ऊ, छोटा ऊ से उल्लू। बड़ा ऊ, बड़ा ऊ से ऊन। री, री से ऋषि। ए से एड़ी। ए, ए से ऐनक। ओ, ओ से ओखली। औ, औ से औरत। अन, अन से अंगूर। आहा, आहा खाली।